तुस सारें ने पूरे जम्मू कश्मीर गी दस्सी ओड़ेआ कि अगर कोई अगर राणा साहब दा परिवार ऐ, ओह् नगरोटा दा परिवार ऐ, ओह् नगरोटा राणा साहब दा परिवार हा, नगरोटा राणा साहब दा परिवार ऐ, ते नगरोटा राणा साहब दा परिवार रौह्ना ऐ। भले भांति इंसान शायद इस दुनिया में बहुत कम बनते हैं। हमें तो कई बार ये लगता है कि ऊपर वाले ने उनको बनाया और जिस सांचे से उनको सींचा, वो ही तोड़ दिया। क्योंकि मुझे नहीं लगता मेरे जीवन भर में एक और ऐसा इंसान आएगा जो ये कभी नहीं पूछेगा कि थुआढ़ा नां केह् ऐ, थुआढ़ा धर्म केह् ऐ, थुआढ़ी जाति केह् ऐ, थुआढ़ी बरादरी केह् ऐ। ओह् सिर्फ इक गल्ल पुछदे हे, थुआढ़ा कौम केह् ऐ? और में उं'दे कन्नै हत्थ कन्नै मिलाइयै, उं'दे कन्नै उं'दे आखिरी वक्त च, आखिरी कुछ दिन में उन्होंने हमारा हाथ अपने हाथ में लिया और हमसे वादा करवाया कि नगरोटा राणा साहब का परिवार है और नगरोटा के साथ किए हुए सारे वादे जो हैं, वो पूरे होने चाहिए। हमें पता है, जीवन का सफर राणा साहब का बड़ा छोटा था। हमें ये नहीं पता हमारा कितना लंबा होगा। अक्सर हमें कहा करते हैं, इक कुड़ी जेह्ड़ी ऐ निक्की ऐ, वैसे तो है मेरी भी उम्र 30 साल दी ऐ, में ऑन the record तुसें दस्सी ओड़गी, पर गल्ल एह् ऐ, राणा साहब गी पता हा, जिसलै उन्नै मेरा हाथ अपने हाथ च रक्खेआ, राणा साहब गी पता हा कि जिसलै इस कुड़ी गी में किश बी दसगा, उन्नै ओह् पूरा करी ओड़ना, क्योंकि उप्पर आह्ले कन्नै जिसलै स्वर्ग च में बी जाना ऐ, में बी राणा साहब कन्नै अपनी अक्ख दे अक्ख मिलाइयै आखना ऐ, नगरोटा दा परिवार थुआढ़ा हा, मेरे हत्थ च हा, में सशक्त रक्खेआ, में सुरक्षित रक्खेआ, और उं'दा सारे दे आशीर्वाद कन्नै जेह्ड़ा नगरोटा हा, ओह्दी सेवा कीती। जिस तरीके कन्नै राणा साहब आखदे हे, में नगरोटा दा सेवादार आं। में सच आखां, लोक मिगी आखदे न कि राणा साहब हमेशा आखदे हे कि में इं'दा सेवादार आं। तुस मिगी इक गल्ल दस्सो, जेह्ड़ी कुड़ी होंदी ऐ, ओह्दे लेई उं'दे जेह्ड़े पिताजी होंदे न, ओह् सिर दे ताज होंदे न। अपने प्यो दा मान सम्मान रखना इक कुड़ी दे लेई बहुत जरूरी होंदा ऐ। जिन्नी भी मेरी माताएं भैनें इत्थै बैठी दियां, इ'नेंगी पता ऐ, जेह्ड़ा लकीर साढ़े मां प्यो खिचदे ऐ, ओह्दे अग्गें कदम रखने दी साढ़ी जुर्रत नहीं ऐ। ते जेह्ड़े मेरे पिताजी राणा साहब हे, ओह् आखदे हे, "एह् नगरोटा आह्लें दी में चरणें दी धूल आं, इं'दे चरणें दी धूल मेरे मत्थे उप्पर, ते मेरी केह् जुर्रत है इस नगरोटा कॉन्स्टिट्यूएंसी को कभी भी उसको पीठ लगने देना। आप बेफिक्र रहिए, मेरा नाम देवयानी राणा है, मैं देवेंद्र सिंह राणा साहब की सुपुत्री हूँ और मैं गर्व से कहती हूँ कि आपकी पीठ जिस तरीके से राणा साहब ने कभी नहीं लगने दी थी, मैं भी कभी नहीं लगने दूंगी। और जिस तरीके से राणा साहब आप सबके सामने अपना सर नतमस्तक करते थे, आज मुझे भी इजाजत दीजिए कि आप सबके सामने सादर अज्ज असें इक प्रण लेना ऐ। भाजपा दा जेह्ड़ा आवाज निकलदी ही, ओह् हमेशा नगरोटा तो ही निकली ऐ। इक बार परतियै तुसें दस्सना ऐ, जिस तरीके कन्नै राणा साहब ने एह् सीट जेह्ड़ी ही भारतीय जनता पार्टी दे झोली च भरी, इक बार परतियै असें मिलियै राणा साहब दे लेई, राणा साहब दे लेई श्रद्धांजलि दिंदे होए इक बार परतियै फुल्ल उप्पर मोहर लानी ऐ ते असें मिलियै दस्सना ऐ, राणा साहब जित्थै बी हैन, उ'नें दस्सना ऐ कि नगरोटा जेह्ड़ा हा, ओह् भाजपा दा गढ़ हा, भाजपा दा गढ़ है और भाजपा दा ही गढ़ रौह्ना। तुसें पता, में ग्रां ग्रां गेई दी आं ते इक नारा अस राणा साहब दे लेई लांदे। मेरी थुआढ़े अग्गें इक दरख्वास्त ऐ, तुस खड़ोते जित्थै बी बैठे दे ओ, खड़ोई जाओ, खड़ोई जाओ, खड़ोई जाओ। हून इन्ना उच्चा।